तब बाबा का हाल बा? राजू बाबा केने बनी? अरे रुआ नहीं क्या बुझा लॉकडाउन में सब केहू घरे रहता अरे रुआ एजी चली नहीं है। हे महाराज, घरे बैठल बैठल तो मियाज उता गइल बा। सोचने है कि चली तनी राजू बाबा से भेंट कर ली। तनी बोलाई ना राजू बाबा के। मन उता गइल बा। राजू बाबा से भेंट करे मन करता। हमारे घर में कोरोना फैले का दूर हटी। ऐ एतना कोरोना धलेता, हमारा ना सर्दी ना बुखार ना खांसी, कोरोना कहाँ से धलेता? इतना जल्दी पता चलता जे कोरोना धले बा। 10 दिन 20 दिन बाद पता चलता। जाई अपना घरे जाई। बुझा गइल। रुआ लो लॉकडाउन के पालन बहुत बढ़िया से करतनी लो। हमहू चलतनी, हमहू लॉकडाउन के पालन करे। जाई अपना घरे जाई। रहो तो बीमारी फैला दे। ए महाराज जा तनी खिसियाई मत। हाँ जाई जल्दी जाई। हाँ जाई। ए बाबा तनी अलगे रही, आ मुँह पर अंगोछिया लगा दी तनी। हाँ तो भैया वीडियो बनावे के यह कारण बा कि कुछ लोग बा जे एह गांव से एह गांव आ एह गांव से एह गांव जाता। अरे भैया पुलिस से बच जाए, लेकिन बीमारी से तो ना बचे। यही से हमने के वीडियो बनौनी हस कि रउआ सभे लॉकडाउन के पालन करी। नमस्कार।